ये सारी नेमतूं रमजान मुबारक के अंदर हिन उम्मत के नसीब थियों। इन निस्बत से रमजान मुबारक जो महीनो मंबो ए सरचश्मो है अल्लाह के फजल ए करम जो हिन उम्मत के ला इनायत नहीं अताऊं। रब्बुल आलमीन फरमायो तो वो कुरान रमजान में नाजुल थियो जे कुरान के अंदर हुदल लिन्नास व बय्यिनातिन मिनल हुदा, यो कुरान मानव के ला हिदायत इन में हिदायत जो चिट्टियों निशानियों चिट्टा दलील हिदायत जा इन कुरान में रब्बुल आलमीन बयान फरमाया है। अही कुरान फुरकान आ फैसले करने वालों आ हक ई नाहक के रखे जाहिर ए पधरो करने वालों ही मुकद्दस किताब कुरान मजीद आ जिनके अल्लाह तबारक व तआला रमजानुल मुबारक में नाज़िल फरमायो। रमजान शहरुल कुरान यानी कुरान जो महीनो, कुरान जी जो महीनो, कुरान मजीद के सीने लायण जो महीनो, हिन उम्मत जा अकाबिर हिन उम्मत जा बरगुज़ीदा बाना जने रमजान थींदो हो तो कुरान उन्हनि जे निगाहन जे साम्हूं हूंदो हुयो। फुर्सत जी हर घड़ी, फुर्सत जो हर लम्हो वे अल्लाह जे कुरान जी तिलावत में गुजारींदा हुया। हजरत इमाम आजम अबू हनीफे जेड़ा मर्दे दुर्वेश एक महीने रमजान के अंदर एक हठ कुरान जा टिया खत्मा पूरा कंदा हुया। एक हठ भेरा कुरान मजीद मुकम्मिल तिलावत कंदा सिर्फ रमजान मुबारक के महीने में। इमाम आजम तो उन्हें कुरून ऊला जी शख्सियत हुयो, पर हिन दौर में मूं अहिड़ा भी खुदा जा बाना ॾिठा आहिनि। हिन दौर के अंदर मूं पंहिंजी अखियुनि सां अहिड़नि माण्हुनि जी ज़ियारत कई है जेकी हर ॾींहं में हर रात में कुरान जो टियों ख़त्मो पूरो कंदो। मदीना मुनव्वरा के अंदर अल्लाह सी असां सभिनी के वरी वरी हाज़िरी नसीब फरमाए। एड़ा अल्लाह जा बरगुज़ीदा बाना हिकिड़ो हबशी नस्ल जो सूरत जो हबशी कारो रमजानुल मुबारक में मां उनके हर साल ॾिसंदो आहियां, हर ॾींहं में कुरान जो ख़त्मो पूरो कंदो आहे, हर रात में कुरान जो ख़त्मो पूरो कंदो। ऐं वो खुश नसीब मस्जिद नबवी शरीफ में बाबु सलाम का जी दाखिल थिजे तो सजे कुल्ले ते पिलर के पासे में हर वक्त तिलावत में नजर ईंदो। सिर्फ नमाज़ुनि जे औकात में नमाज पढ़ंदो, नवाफिल अदा कंदो, बाक़ी सारो वक्त कुरान जी तिलावत। ऐं कुरान मजीद जो लुत्फ ऐं सुरूर अहिड़ो आहे जंहिंखे इहा लज़्ज़त ऐं चाशनी नसीब थी वञे, कुरान जी तिलावत जो हज़ नसीब थी वञे तो उन खां ॿियूं लज़्ज़तूं सभु विसरी वञे। खाधे जी लज़्ज़त आ, पीअण जी लज़्ज़त आ, सुम्हण जी लज़्ज़त आ, नरम गुदाल बिस्तर ते एसी हले पई, थधड़ी हवा लगे पई, उन सुम्हण हजरत इक्रमा रज़ी अल्लाह तआला अन्हु सुनन दारमी में हदीस आ त सैयदना इक्रमा असहाबी सगोरो जिनमें कुरान पढ़ंदो मुसहफ़ में खणंदो वो पढ़ंदे पढ़ंदे एतिरो ज़ौक़ ऐं शौक़ अची वेंदो हुयुसि जो कुरान के सीने सां लाहींदो, कुरान के अखियुनि सां लाहींदो, कुरान के चुमंदो हो। वो चवंदो किताब रब्बी किताब रब्बी किताब रब्बी किताब रब्बी।
मुझे रब जो किताब, मुझे रब जो किताब, मुझे रब जो कलाम। जे आशिक पंहिंजे माशूक के चंबड़ी पवे ऐं उनखे सीने सां लाए, इएं हज़रत इकरमा क़ुरान के सीने सां लाईंदो ऐं अखियुनि सां लाईंदो ऐं चुमंदो। ऐं दोस्तन मोहतरम, कल्ब जे कटुनि जो इलाज कुरान जी तिलावत। कल्ब जे ज़ंग गुनाहनि जी काराण दिल जे मथां ठही वेंदी आहे, उन काराण के लाहिण जो ज़रियो कुरान जी तिलावत। ऐं कुरान मजीद जी तिलावत हर लफ्ज़ जो, हर अखर जो अजुर 10 नेकियूं आहिनि। मसलन तव्हां चओ अलिफ लाम मीम, अलिफ जूं 10 नेकियूं, लाम जूं 10 नेकियूं, मीम जूं 10 नेकियूं। अलिफ लाम मीम चवण सां 30 नेकियुनि जो सवाब मिलंदो। जेकॾहिं तव्हां हिकिड़ो पारो तिलावत कयो, 2 पारा तिलावत कयो, तव्हां सम्झो त केतिरा अखर तव्हां तिलावत कया, केतिरो तव्हांजे लाइ अजुर ऐं सवाब थींदो। ऐज़न गिरामी, रमज़ान शहरुल कुरान, कुरान जी तिलावत जो महीनो आहे। कुरान ऐं रमज़ान जी पाण में एक निस्बत आहे। जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त कुरान भी ईंदो ऐं रमज़ान भी ईंदो अल्लाह जी बारगाह में। कुरान चवंदो मुंहिंजा मौला ही उहे फ़क़ीर अथई जेके राति जो ॾींहं जो कुरान जी तिलावत कंदा हुया। ए मुंहिंजा मौला, हिननि पंहिंजूं निंड्रूं, पंहिंजा आराम फिटाए कुरान जी तिलावत कई। मां तुंहिंजो कलाम आहियां न, ए मुंहिंजा अल्लाह, मां तुंहिंजो कलाम आहियां न, मां तो वटि प्यारो कलाम आहियां। मां हिननि माण्हुनि जी तो वटि सिफारिश थो कयां जन मुंहिंजी तिलावत ॾींहं जे घड़ियुनि में, राति जे लम्हनि में ही कुरान जी तिलावत कंदा हा। मां इन्हनि माण्हुनि जे लाइ तो वटि सिफारिशी आहियां। तव्हां छा था सम्झो जंहिंजे लाइ कुरान सिफारिशी हुजे? वरी रमज़ान ईंदो, हिकु सूरत जे अंदरि, मिसाली सूरत जे अंदरि रमज़ान रब जी बारगाह में पेश थींदो। मुंहिंजा मौला, ही उहे माण्हू थई जेके रमज़ान जे ॾींहंनि जो रोज़ा रखंदा हुया। अनाज ताम खाधा हिननि जे अॻियों अंबार पियल हूंदा हा, फ्रिजूं हिननि जूं थधियुनि बोतलुनि सां, शरबतनि सां, मिठनि लज़ीज़ रूह अफ़ज़ा जे शरबतनि सां हिननि जूं फ्रिजूं भरपूर रखियूं हूंदियूं। को ॾिसण वारो, पुछण वारो न हूंदो हुयो। पर मौला, मूं रमज़ान जो भरम रखे पंहिंजो पाण खे बुखियो बि रखियो, उञो बि रखियो, मानी ऐं पाणी खां पाण खे बचायूं। मुंहिंजा मालिक करीम, मां हिननि जे लाइ तुंहिंजी बारगाह में सिफारिशी आहियां। मुंहिंजा मौला, ही उहे माण्हू आहिनि जेके रमज़ान जूं रातियूं पंहिंजे नरम गुदाज़ बिस्तरनि खे छॾे करे मुसले खे आबाद रखियूं, पंहिंजे मुसले खे आबाद रखियूं, पंहिंजे मुसले खे, पंहिंजे जाए निमाज़ खे पंहिंजे अखियुनि जे ॻोढ़नि सां आलो कयूं। हे मुंहिंजा मौला, ही उहे माण्हू आहिनि जेके रमज़ान जा क़द्र शनास हुया। मां इन्हनि जे लाइ सिफारिशी आहियां। रब्बुल आलमीन जल्ल शानो फरमाईंदो त कुरान तुंहिंजी शाहिदी बरहक, रमज़ान तुंहिंजी शाहिदी बरहक, जन जे बारे में तव्हां ॿई शाहिद आहियो। मां रब उन्हनि खे बख़्शे छॾियो, उन्हनि खे पाण सां गॾाए जन्नत ॾे वठी वियो। तव्हां अंदाज़ो लॻायो, जंहिंजे लाइ रमज़ान शाहिद हुजे, जंहिंजे लाइ कुरान शाहिद हुजे, त ग्रंटेड ॻाल्हि आहे त उन्हनि खे जन्नत रब नसीब फरमाईंदो। ऐज़न मोहतरम, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन माह रमज़ान जे अंदरि घणी कुरान जी तिलावत कंदा हुया। ऐं ईअं थींदो हो जो हज़रत जिब्रील अमीन सिदरा तां लही मदीना मुनव्वरा में मुंहिंजे दिलबर मुहम्मद करीम वटि अचे ॾहो कमाईंदो हुयो। तव्हां चवंदा आहियो न त ॾहो वञी पंहिंजे मुर्शिद वटि गुज़ारियो, ॾहो मस्जिद में गुज़ारियो। जिब्रील सिदरा तां लही मुंहिंजे दिलबर मुहम्मद करीम जी बारगाह में ईंदो।
जिब्रील कुरान पढ़ंदो हो, मदीने वारा साईं ॿुधंदा, हुजूर कुरान पढ़ंदा हा, जिब्रील ॿुधंदो हुयो। तेजी माना इहा बि सुन्नत आहे, हिकिड़ो कुरान पढ़े ॿियो कुरान ॿुधे, इहा बि सुन्नत आहे। तव्हां हिते जेके ॾहे में वेठा आहियो, तव्हां बि ईअं कयो, हिकिड़ो कुरान शरीफ़ पढ़े ॿियो ॿुधे, त तव्हांजी इहा सुन्नत बि अदा थी वञे। रब्बुल आलमीन जल्ल शानहू रमज़ान जो बयान कयो कुरान जी निस्बत सां। कुरान मजीद जे अंदर रमज़ान ऐं कुरान ॿिन्ही खे रब गॾु बयान फरमाए। दरअसल उम्मत खे ॿुधायो त ही महीनो कुरान जो महीनो आहे, हिन महीने जे अंदर कुरान खां ग़िफ़लत न कजो, कुरान जी घणी तिलावत कजो। अॻिते रब फरमायो फमन शहिद मिनकुम शहर फलयसुम, जंहिं माण्हुनि खे रमज़ान जो महीनो नसीब थिए त उनखे लाज़मी आहे त रमज़ान जा रोज़ा रखे। जंहिंखे रमज़ान मिली वञे उनखे रमज़ान जा रोज़ा रखणु फर्ज़ आहे। शुहूद रमज़ान, हुज़ूर रमज़ान जंहिंखे बि नसीब थी वञे, रमज़ान जो महीनो जंहिं बि ॾिठो, चंड ॾिठई, इन ते रमज़ान जा रोज़ा फर्ज़ थी विया। मौलाना अशरफ अली थानवी लिखियो आहे त हिकिड़े रांगड़ ॿुधो त चंड ॾिसबो त रोज़ो फर्ज़ थी वेंदो, उहो लिकी अंदरि वेही रहियो घर में। माण्हू जो छो लिकी वेठो ई, मथां चंड ते नज़र पए, मथां रोज़ो फर्ज़ थी वञे। 2 ॾींहं 3 ॾींहं गुज़रिया, ॿाहिरि न पियो निकिरे। अगरि छिके ज़ोरी कढियऊं त ॾाढो हेठि कयूं पियो वञे, मथे न पियो आसमान ॾे ॾिसे, मथां चंड खे ॾिसां त मूंखे रोज़ो फर्ज़ न थी वञे। हीअं हेठि हेठि ॾाढो कयूं पियो वञे। को पाणी जी नहर हुजे, पाणीअ में चंड जो ओलड़ो पाणी में नज़र आयो। हाणे चंड खे पियो चए घुस जा मेरे आंखों में, कर ले रोजा फर्ज। माना घिड़ी वञ मुंहिंजे अखियुनि में, कर मूं ते रोज़ो फर्ज़। अज़ीज़ान मोहतरम, फमन शहिद मिनकुम शहर फलयसुम, जंहिं बि रमज़ान जो महीनो ॾिठो, इन जे मथां रमज़ान जा रोज़ा फर्ज़ आहे। इहो इस्लाम जे 5 रुकननि मज़ा हिकु रुकन आहे रमज़ान जा रोज़ा। ऐं जेको ॼाणी वाणी रमज़ान जा रोज़ा छॾे ॾे, इहो कबीरो गुनाह। छा? कबीरो गुनाह। ऐं जेको ॼाणी वाणी रमज़ान जा रोज़ा छॾे ॾे, उन जे लाइ अल्लाह तबारक व तआला जहन्नम जी भड़कंदड़ बाहि ठाही। अॻिते रब्बुल आलमीन जल्ल शानो पंहिंजे कुरान में रोज़नि जा मसाइल बयान फरमाया। फिक़्हुस सियाम अल्लाह ताला कुरान मजीद में बयान फरमायो, वमन कान मरीदन औ अला सफरिन फइद्दतुम मिन अय्यामिन उखर, जेको माण्हू तव्हां मां बीमार हुजे या सफ़र में हुजे त पोइ ओतिरा ॾींहं ॻणे ॿिए टाइम ते रोज़ा रखी छॾे। रमज़ान जे महीने में को माण्हू बीमार थी पियो, हाणे उनखे अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ां सख़्ती न आहे। बीमार खे अरूबरू लाज़मी रोज़ो रखे न, जेकॾहिं बीमार आहे या डिगे सफ़र में निकिरी वियो, त हाणे इन जे लाइ अल्लाह तबारक व तआला क़ुरान मजीद में आसानी फरमाए ॾिनी आहे त पोइ इहो छा करे, जो जेतिरा बीमारी जा ॾिहाड़ा रोज़ा न रखे थो सघे, ओतिरा शवाल में, ज़ुल्क़ाद में, ज़ुल्हज में, ॿिए कंहिं महीने में 11 महीना पोइ रहिया पिया आहिनि, कंहिं बि महीने में उहे रोज़ा ओतिरा ॻणे रखे, बीमारी वारा ऐं सफ़र वारा। ॻाल्हि सम्झ में आई जी? युरीदुल्लाहु बिकुमुल युस्र वला युरीदु बिकुमुल उस्र, अल्लाह ताला तव्हां सां आसानी चाहे थो, तव्हां सां तंगी नथो चाहे। छो त असांजो रब आहे न, असांजो मालिक आहे न, अबे अम्मा जे प्यार खां बि 70 भेरा वधीक असां सां बाजवारो आहे। ऐं जेको असांखे रोज़े जो हिकिड़ो कोर्स ॾिनो अथई, सो इहो असांजी भलाई जे लाइ। तव्हांजे ज़हन में ईंदो यार जेकॾहिं अहिड़ो महिरबान आहे, पोइ असांखे 12 कलाक बुखो छो थो रखे, मानी पाणी असांजी बंदि छो थो करे। असुल में
इन रोज़े में भी हिकमत आहे। सॼो साल खाऊं था, सॼो साल खाऊं था, हे मादो जेको आहे न इन वीचारे खे घड़ी जो वक़फ़ो ई कोन था ॾियूं। शुगर मिल उनमें गन्ना वॾा हूंदा आहिनि, वॾा कात हूंदा आहिनि, हीअं अड़ा विझबा, उहे कात सां कटबा, वरी अंदर वेंदा, अंदर वरी सन्हा ॿिया कात आहिनि, उहे वरी उन्हनि खे कटींदा, वरी अंदर वेंदा त अंदर अञा सन्ही कुतर जी मिशन आहे, उहे वरी उनखे विकूड़ींदा ऐं उन मथां रसूं कढी बाक़ी। इंसान जो जिस्म बिल्कुलु ईअं अथव, हे ॾंद वॾा कात आहिनि, हीअं जो कुर्ट न लकड़ हज़म पत्थर हे ॾंद वॾा वॾी सख़्त शइ खे गफ़ा गफ़ा कंदा आहिनि। वरी अंदर वेंदा त वात में अंदर अल्लाह ताला जल शानो गुदूद ठाहिया आहिनि जेके उनखे नरम कंदा आहिनि। ॾिसो न, जेॾी महिल तव्हां सुकल मानी सुकल शइ, हलो भुॻड़ा आहिनि बिल्कुलु ख़ुश्क आहिनि, तव्हां उनखे वात में विझी थोरो चॿाड़ींदव त बिल्कुलु उहे मुलायम थी पवंदा आहिनि। उनमें पाणी हिते गुदूद रब ठाहिया आहिनि जेके उहे पाणी उनखे नरम करे थो। पोइ जेॾी महिल गीत ॾींदव, हाणे अंदर जेको मादो आहे इहो हर वक़्तु हले थो पियो, इहो कुतर जी मिशन वांगुरु या शुगर मिल वांगुरु इन मानी खे कटे थो, गफ़ा गफ़ा करे थो, वरी उनखे चूसे, उन मज़ा जेकी प्रोटीन आहिनि, उन में खाधे में जेकी विटामिन बी, विटामिन सी, विटामिन डी, बी टोलियो, विटामिन ई, जेकी विटामिन्स आहिनि, जेकी पोटेंशियलिटीज़ आहिनि, उहे इन मां कढे थो, बाक़ी जेको फोग बचे थो सो वरी ॿाहिरि ख़ारिज थिए थो। हाणे इहा मिशन कॾहिं वक़फ़ो ॾिनो अथव? कॾहिं को हिकिड़ो टाइम वेलो बुख ते वेठा आहियो? हा, मदीने वारे साईं त 7 ॾींहं पंहिंजो फाको कटियो। हुज़ूर जा सहाबी 3 ॾींहं बुख काटींदा, पेट खे पथर ॿधी ईंदा। 40 ॾींहं मदीने वारे साईं जे दर ते बाहि न गरम थींदी हुई, चूल्हो न दुखंदो हुयो। हाणे असां हिकिड़ी मानी अञा लहे ई नथी त वरी बि वरी उहा अञा हेठि खाइण जे पोइ आहे ग़लति थो चवां। आख़िर हिन मादे वीचारे तव्हांजो ॾोह कहिड़ो कयो आहे? रब ॾिठो त हे जेको सॼो ॾींहुं 11 महीना पियो थो खाए, कुझु त हिन जी सिहत जो ख़्याल बि करणु खपे। पोइ अल्लाह तबारक व तआला ये 12 महीननि जे अंदरि हिकिड़ो महीनो रोज़ो रखियो तां तव्हांजी इहा पेट खे कुझु वक़फ़ो मिले। सूमू त सिहू, रोज़ो रखो तव्हां सेहतमंद बणिजी वेंदव। असांखे बुखे रखण जो रब खे को फ़ाइदो कोन्हे, असां खाधोसीं बुखिया रहियासीं, रब खे कहिड़ो फ़ाइदो आहे? इहो असांजो पंहिंजो फ़ाइदो आहे। रोज़ो जेको असांखे रखण जे लाइ रब हुकुम ॾिनो आहे, इहो असांजो पंहिंजो फ़ाइदो आहे। वरी जेको तरावीहूं आहिनि, तव्हां चवंदा वरी 20 रकातूं तरावीहूं, इहो वॾी नंढी आहे नफ़्स खे, इहा बि असांजी भलाई आहे। छो त अलाह ताला ॾिठो त ॾींहं जो बुखो रखां थो त शाम जो वरी उहा सॼी कसर कढंदा। 3 वेलनि वारी शाम जो इफ्तारी में कसर कढी छॾींदा। पोइ इन जे करे रब्बुल आलमीन जल शानु 19 रकातूं सोमाणी जूं ऐं 20 रकातूं तरावीहुनि जूं 39 रकातूं नमाज़ मुक़रर कई। तव्हां त उन में वर्जिश कयो, हेठि मथे थियो त इहा मानी तव्हांजी यकदम हज़म थी वञे। जेको बुख काटण वारो या मादे खे सुकून ॾियण वारो जेको प्रोसीजर हुयो उन खे तव्हां बिगाड़ियो था। तंहिंजे करे रब्बुल आलमीन 20 रकातूं तरावीह जूं इज़ाफ़ी तव्हांजे लाइ मुक़रर करे थो। ॻाल्हि सम्झ में आई? कहिड़ी हिकमत आहे तरावीहुनि में, कहिड़ी हिकमत आहे रोज़े रखण में? हिकमतूं रूहानी या बातनी या आख़िरत जूं त हज़ारे फ़ाइदा आहिनि रोज़े जा, पर हिकिड़ो फ़ाइदो मूं तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयो, सूमू त सिहू, रोज़ो रखो त तव्हां सेहतमंद बणिजी वेंदव। ऐं अल्लाह तबारक व तआला जल शानु फरमाए त युरीदुल्लाहु बिकुमुल युस्रा, अल्लाह ताला तव्हां सां आसानी चाहे थो, तव्हां सां रब तंगी नथो चाहे।
जेकी तव्हां के हुक्म ॾिना अथई से तव्हां जे फ़ाइदे ऐं भलाई जे लाइ। ऐं दोस्तान मोहतरम, उन रोज़े जे अंदर असां जे लाइ दीनी दुनियावी ज़ाहिरी बातनी मनाफ़े आहिनि जेकी रोज़े रखण वारनि खे रफ़्ता रफ़्ता महसूस थींदा। रोज़े रखण वारनि खे उहे रफ़्ता रफ़्ता उन जा मनाफ़े ऐं फ़वाइद असरात ऐं समरात नसीब थींदा। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, हज़रत सहल बिन साद साइदी रज़ी अल्लाह तआला अन्हु रिवायत कनि था, महबूबन फरमाया त इन फिल जन्नत बाबन युकाल लहु रय्यान। जन्नत जो हिकिड़ो दरवाज़ो आहे जंहिं दरवाज़े जो नालो आहे रय्यान। छा नालो आहे? रय्यान। यदखुलु मिन्हु साइमून। उन दरवाज़े मजा सिर्फ़ ऐं सिर्फ़ रोज़ेदार लंघंदा। रोज़ेदारनि खां सवाइ ॿियो केरु बि उन दरवाज़े खां दाख़िल न थींदो। भली हाजी हुजे, हाफ़िज़ हुजे, मुजाहिद हुजे, गाज़ी हुजे, शहीद हुजे, सखी हुजे, जवाद हुजे, फुरसानुम बिल नहार हुजे, रोबानुम बिल लैल हुजे, केॾो बि आबिद ऐं ज़ाहिद हुजे, मुत्तकी ऐं परहेज़गार हुजे, पर रय्यान जे दरवाज़े मां उन खे एंट्री न आहे। नो एंट्री विदाउट साइमून। रोज़ेदारनि खां सवाइ ॿिए कंहिंखे बि इन दरवाज़े मां वञण जी इजाज़त न आहे। हुकुम थींदो, रोज़ेदारो अचो हिन दरवाज़े खे मूं रब तव्हां जे लाइ ठाहे छॾियो। वन टू आर, हिक खां आख़िर ताईं। जेॾी महिल रोज़ेदार गुज़री वेंदा, रब फरमाईंदो बंदि कयो दरवाज़े। ॿिए कंहिंखे वञण जी तो इजाज़त न आहे। ही मुंहिंजे बुख काटण वारा मानड़ा जन रोज़ा रखिया हुया, ही दरवाज़ो मूं रब उन्हनि जे लाइ ठाहे छॾियो। यानी रोज़ेदारनि जी हिकिड़ी तख़सीस हूंदी, हिकिड़ी तख़सीस। जन्नत में हर को वेंदो, जन्नत में हर मोमिन जन्नत में वेंदो, पर तव्हां ॾिसो न जॾहिं अलाह ताला तव्हांखे मदीने जी हाज़िरी नसीब कंदो, जहाज़ में चढ़बो आहे त हिकिड़ो हूंदो आहे फर्स्ट क्लास, ॿियो वरी हूंदो आहे इकोनॉमी क्लास, को बिज़नेस क्लास। पोइ जेको फर्स्ट क्लास हूंदो आहे न, उन्हनि जो गेट ई जुदा हूंदो आहे। फर्स्ट क्लास उन जो सीटूं ॾाढियूं आराम ते हूंदियूं आहिनि। उन सीट ते माण्हू भली सुम्ही पए त सुम्ही बि सघे थो। मां बि हिकिड़े ॿ दफ़ा सफ़र कयो आहे न, हेॾो पासे में हीअं बटण हूंदो आहे, हितां हीअं बटण हण त उहा सीट जंहिं ते माण्हू वेठो आहे उहा पाणे ॼाणे खटोली वांगुरु ईअं थी वेंदी, टंगूं पाणे सिधियूं थी वेंदियूं, मथो पाणे लेटी माण्हू आराम सां सुकून सां निंड करे। उते जो खाधो बि मुनफरिद हूंदो आहे, उते जो आराम जे कुर्सियूं बि मुनफरिद हूंदियूं आहिनि, उते गिफ्टूं बि वधीक मिलंदियूं आहिनि। जेके बिज़नेस क्लास में या इकोनॉमी क्लास में या वाई क्लास में उहे सहूलियतूं न हूंदियूं जेके फर्स्ट क्लास में हूंदियूं। ऐं उनजो गेट बि जुदा हूंदो आहे। उन्हनि जे लाइ इमिग्रेशन जो काउंटर बि जुदा हूंदो आहे, जितो अचे उनखे बीहणो घणो न पवंदो, इंतज़ार घणो न करणो पवंदो। बसि आया, ठपो हणायूं, फर्स्ट क्लास में हलिया। समझो था? तो रोज़ेदारनि जे लाइ फर्स्ट क्लास दरवाज़ो हूंदो, उन्हनि जी एंट्री सभिनी खां जुदा हूंदी, छो त आम माण्हू न आहिनि, ही रोज़ेदार आहिनि। जेॾी महिल सभु रोज़ेदार अची विया, हुकुम थींदो हाणे इहो दर बंदि कयो, ॿिए खे हितो वञण जी का बि इजाज़त न आहे। पोइ जेॾी महिल असां जहिड़े हिकिड़े गदले गुनहगार खे एॾो VIP तरह सां VIP पर्सन करे वठी वञनि, ॿुधायो त पोइ इहो असांजो एज़ाज़ हूंदो या न हूंदो, पोइ इहो कमु कजे या न कजे, रोज़ो रखिजे या न रखिजे। सुभान अल्लाह। ऐं सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु रिवायत कई, मदीने वारे साईं फरमाया त कुल्लु अमल इब्न आदम लहू इल्ला सियाम। बनी आदम जे औलाद जो हर अमल संदस खातिर, हर अमल उन जो पंहिंजे सिर जे लाइ, इल्ला सियाम, सवाइ रोज़े जे। नमाज पढ़े तो उहा पंहिंजे लाइ थो पढ़े, उहा संदस फ़ाइदो आहे। ख़ैरात करे तो उहा संदस लाइ आहे।
हज करे तो उहा संदस लाया, उमरो करे तो वो संदस पंजे ज़ात जे फायदे जे लाया। पर रोज़े जो मामलो ही जुदा है। रोज़ो जेको रखे तो ना, रब फरमाए तो इन जो रोज़ो मुंहिंजे लाया, इन जो रोज़ो मुंहिंजे लाया। फइन्नहु ली व अना अजज़ी बिह, रोज़ो मुंहिंजे लाया ऐं इन जो अज्र बि मां अल्लाह पाण ॾींदुसि। सुभान अल्लाह। क़यामत जो ॾियारो थींदो, मलाइक बीठा हूंदा ड्यूटी वारा, रब फरमाईंदो हे हाजी आया अथव, हिन खे हेतिरा हेतिरा इनाम ॾियोसि। हे गाज़ी आया अथव, हिननि खे इनाम ॾियो। फरिश्तनि खे हुकुम मिलंदो, हे मुजाहिद आया आहिनि, हे सखी आया आहिनि, हे मुखय्यर आया आहिनि, ही मुजाहिद आया आहिनि, ही मुत्तकी आया आहिनि, ही परहेज़गार आया आहिनि, हिननि खे ॾियो, अज्र ॾियो। मलाइक उन्हनि खे ख़ैरातूं अज्र रब जे तरफ़ां ॾींदा। पर जेॾी महिल रोज़ेदार ईंदा, रब फरमाईंदो मलाइको परे हटी वञो, रोज़ेदार ॼाणा मां ॼाणा, इनखे तव्हां न, इनखे मां पाण ॾींदुसि। मसलन साईं सैयद यूसुफ रज़ा गीलानी वज़ीर आज़म आहे पाकिस्तान, मातली में अची वञे, चए बाबा सभई जेकी बि आहियो न मुंहिंजा पाकिस्तान जा शहरी हो, अचो मां सभिनी खे ख़ैरात थो ॾियां। पोइ जन बि ॿुधो, सभु आया। पोइ पंहिंजा नौकर हूंदसि, पंहिंजा कमकार वारा, मसलन मुख्तियार कार आहे, DCO आहे, DPO आहे, EDO आहे, उन्हनि खे चवंदो बाबा फलाणनि खे तूं ॾिजांइ, फलाणे खाते वारनि खे तूं ॾे, फलाणे खाते वारनि, हर कंहिंखे ड्यूटी ॾींदो। पर कन खे चवे त बाबा हिननि खे तव्हां छॾियो, हिननि खे मां पाण पंहिंजे हथनि सां ॾींदुसि। अजीब ॻाल्हि हूंदी न। वज़ीर आज़म साहब सॼे पाकिस्तान जो वज़ीर आज़म आहे, पाकिस्तान जो सदर आहे, जेको पाण पंहिंजे हथनि सां ॾींदो त उहो को इनाम बि वॾो हूंदो। ॿियनि खे चए थो मुख्तियार कार ॾिए, कंहिंखे चए थो त DCO ॾिए, कंहिंखे चए थो DPO ॾिए, पर चए थो हिननि खे मां पाण ॾींदुसि। हीअ त दुनिया जे माण्हू जो मिसाल आहे, बिला तशबीह बिला मिसाल। जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त रब्बे ज़ुल जलाल फरमाईंदो मलाइको हिननि सभिनी आबिदनि ज़ाहिदनि खे अजूरा तव्हां हथनि सां वंडे ॾियो, पर रोज़ेदारनि खे मां रब पाण पंहिंजे मुबारक हथनि सां। पोइ ख़बर त उहो छा हूंदो जेको रब ॾींदो, सखिन जो सखी, बादशाहनि जो बादशाह पाण ॾींदो। माला ऐनुन रअत वला उज़ुनुन समिअत वला ख़तर अला क़ल्ब बशर, न तव्हांजे अखियुनि ॾिठो हूंदो, न तव्हांजे कननि ॿुधो हूंदो, न तव्हांजे दिलि में अहिड़ो ख़्याल आयो हूंदो, ओड़ो अज्र ओड़ो इनाम रब रोज़ेदारनि खे अता फरमाए। ए रोज़ेदारो तव्हांखे मुबारक आहे, ए गफ़ारी मस्जिद में हाज़िरीन हो, ए रोज़ेदारो तव्हांजे लाइ ख़ुशख़बरी आहे, रब्बे ज़ुल जलाल तव्हांजे लाइ इनाम ठाहे छॾिया आहिनि। अॻिते हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम ख़ुदि इन ॻाल्हि जी मज़ीद वज़ाहत मदीने वारे साईं पाण पंहिंजी ज़बान नबूवत मां फरमाई। त पाण फरमाइनि था त अल्लाह ताला फरमाईंदो त यद तामहु व शहवतहु लिअजली, मुंहिंजे रोज़ेदार बाने पंहिंजो खाधो पीतो सभु कुझु छॾियो हो मुंहिंजे ख़ातिर। हाणे हर इबादत में माण्हू ॾिसंदा आहिनि त हिन हीअ इबादत कई आहे। मसलन को माण्हू निमाज़ पढ़े थो, हर को ॾिसंदो फलाणो माण्हू निमाज़ बीठो थो पढ़े। को माण्हू हज ते वञे थो, राजनि खे ख़बर पए थी फलाणो हज ते वियो। को उमरे ते वञे थो, राजनि खे ख़बर पए थी फलाणो उमरे ते वियो। को ख़ैरात करे थो, ॿियो न त पंहिंजे उनजे दोस्तनि खे, पंहिंजे माहौल वारनि खे त ज़रूरु ख़बर पवंदी त फलाणे माण्हू ही ख़ैरात कई आहे। भला ॿियो न त जंहिंखे ख़ैरात ॾिनी तंहिंखे त ख़बर पवंदी त फलाणे मूंखे ही ख़ैरात ॾिनी आहे। पर रोज़ो अहिड़ी शइ आहे जेको अल्लाह ऐं बाने जे विच में राज़ आहे। हाणे हेॾी वॾी जमात मस्जिद अल्हम्दुलिल्लाह फुल आहे, कंहिंजे निरड़ ते लिखियल त कोन्हे को त हे रोज़ेदार आहे, हे बेरोज़ा थियो आहे। कंहिंजे पेशानी ते लिखियल कोन्हे, पर ॼाणण वारो ॼाणे थो। शाम जो मानी मस्जिदुनि में लॻंदी आहे, दस्तरखान लॻंदो आहे, पोइ अचे
रोज़ेदार भी वेंदा को बेरोज़गार बेरोज़ार तो बचे वेठो हाणे कंहिंजे नेड़ ते लिखियल त कोन्हे त ही रोज़ेदार आहे बेरोज़ा आहे रोज़ो मख़फ़ी इबादत आहे लिकल इबादत आहे रोज़ो रब ऐं बाने जे विच में राज़ आहे त रब्बुल आलमीन फरमाए थो इन लिकी मुंहिंजे लाइ इबादत कई ही मां रब बि इन जे लाइ इनाम लिकाए रखिया आहिनि फ़रिश्तो तव्हां विच में न अचो ही रोज़ेदार ॼाणे मां रब ॼाणे ॻाल्हि समझ में आई हाँ सुभान अल्लाह ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था वसियाम जुन्ना रोज़ो ढाल रोज़ो ढाल गुनाहन का बचाईंदी आहे बुराइनि खां इहा ढाल बचाईंदी आहे फ़ैदा कान यौम सौम अहदिकुम फला यरफुस वला यस्खब फइन साबहु अहदुन औ कातलहु फलयकुल इन्नी साइम हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था त रोज़ो ढाल आहे जॾहिं तव्हां मां कंहिंखे रोज़ो हुजे न त पोइ पंहिंजे वात सां घटिया लफ़्ज़ न ॻाल्हाए गार न ॾिए गिला न करे कूड़ न ॻाल्हाए बुरो कलाम न करे को हुनखे घटि वधि ॻाल्हाए को हिनखे गार ॾिए या घटि वधि लफ़्ज़ चवे त बि सब्र करे उनखे वाता वराए न चवे हरू भरू घणो तंग करेसि त पोइ चए इन सां मां रोज़ेदार आहियां बसि मां तोखे जीअं वणे तीअं चओ मां तोखे कुझु न चवंदुसि सुभान अल्लाह केॾी सुहिणी तालीम आहे ए रोज़ेदारो पंहिंजे रोज़नि जी हिफ़ाज़त कयो पंहिंजे रोज़नि खे गंदी ज़बान खां बचायो पंहिंजे रोज़नि खे बुरी निगाह खां बचायो रोज़ो रखे वरी टीवी वेठो ॾिसे फिल्म वेठो ॾिसे उगाड़ा नाच वेठो ॾिसे वाए छा थो करी जे रोज़े खे विंदरायां थो रोज़े खे ग़लति आहे जॾहिं रोज़ो रखो त पंहिंजे अख खे बुरी नज़र खां बचायो रोज़ो रखो ज़बान खे बुरी गुफ्तगू खां बचायो कन्ननि खे बुरी गुफ्तगू ॿुधण खां बचायो पेरनि खे बुरे पासे विक खाइण खां बचायो पेट खे बुरे खाधे जे सहरी ऐं अफ़तारी खां बचायो छो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था कम मिन साइमिन लैस लहू मिन सियामिही इल्लल अतश वल जू घणा रोज़ेदार अहिड़ा हूंदा जन के रोज़े मजा सवाइ भुख ऐं उञ जे ॿियो कुझु न मिलंदो रोज़ो रखियऊं पर उन रोज़े सां उहे गुनाह बि कंदा रहिया बुरायूं बि कंदा रहिया रोज़े जो फ़ाइदो न मिलंदुसि रोज़ो रखियईं पर शाम जो अफ़तार हराम कमाई ते कयईं रिश्वत जे पैसनि ते व्याज जे पैसनि ते जुआ जे पैसनि ते मानी वठी चाहे खाधई उन हराम कमाई ते त इनखे सवाइ भुख ऐं उञ जे ॿियो कुझु न मिलंदो रोज़े जो अजर ऐं सवाब खां महरूम रहिजी व कम मिन काइमिन लैस लहू मिन क़ियामिही इल्ला सहर घणा जागण वारा अहिड़ा हूंदा आहिनि जन खे जागण मंझां सवाइ थकावट जे ॿियो कुझु न मिलंदो आहे जागंदा आहिनि रात जो नफ़िल पढ़ंदा इबादत कंदा सलात तस्बीह पढ़ंदा पूरी रात जागी जागी गुज़ारींदा तरावीह में नवाफिल जे अंदर रात गुज़ारींदा पर उन्हनि जे इबादतुनि में रियाकारी हूंदी देख वेख हूंदो तो माण्हू खे आबिद सॾनि सखी सॾनि माण्हू मुंहिंजी वाखाण कनि माण्हुनि जे लाइ इबादत कयूं अल्लाह तबारक व तआला वटि इन्हनि जे जागण जो को बि सिलो न आहे को बि अजर को बि एवज़ो मुआवज़ो न आहे कई जागन ते जागन ॼाणन कई जागन ते जागन ॼाणन कई जागदियां भी सुते किनानू रब सुतियां मिलिया ते कई जाग देवी गए मुठे किनानू रब सुतियां मिलिया ते कई जाग देवी गए मुठे फकीरो आज जो जागो बिल्कुल जागो पर जागो उन जे लाइ जेको अजर ॾियण वारो रब आहे दुनिया वारनि जे लाइ न जागो
माण्हुनि जे ॾे विवेक जे लाइ न जागो पर जागो हिन जे लाइ त मालिक करीम शल राज़ी थी। वो जेके अल्लाह जे ख़ातिर जागंदा आहिनि जिन रात जो पोयों भाङो थींदो आहे अल्लाह ताला पंहिंजे सखा जा ॿई हथ खोलींदो आहे। पोएं हिसे रात में पंहिंजे सखा जा ॿई हथ खोलींदो आहे फरमाईंदो आहे अचो त मां रब तव्हांजूं झोलियूं रहमत सां भरे छॾियां। बेहद बख़्शिश जा कई बाब खुलिया जेके जाॻिया थे तन के ॾाज मिलिया। है बेहद बख़्शिश जा कई बाब खुलिया जेके जाॻिया थे तन के ॾाज मिलिया। हो तो न तलब कई व्यायना महलियादा तो न तलब कई व्यायना महलिया सुते सजण विया ओ सुते सजण विया दा कल कान पई उथी रात असर पखियुनि लात नहीं उथी रात असर पखियुनि लात नहीं बोली बाजारी तन जे कुर्ब कई उथी रात असर। हज़रत हबीब अजमी रहमतुल्लाह अलैह बीबी साईं उन जी वॾी आरिफा आबिदा ज़ाहिदा फ़कीरियाणी हुई। केॾी महिल बुज़ुर्ग सुतल हूंदो त घर वारी उथारींदी हुयसि तहज्जुद जे लाइ। केॾी महिल घर वारी सुतल हूंदी त बुज़ुर्ग पाण उनखे उथारींदो हुयो। हिकिड़ी रात हज़रत हबीब अजमी सुतल हुजे त बीबी साईं उथारेसि पई पर कहिड़नि लफ़्ज़नि सां पई उथारे चए पई हबीब उथ रात ढली वई सालिहनि जा काफ़िला निकिरी विया असां रहिजी वियासीं मंज़िल पराई आहे पंध ॾाढो ॾुखियो आहे मंज़िल ॾाढी औखी आहे पंध पराओ आहे अल्लाह जे बाननि जा काफ़िला निकिरी विया बस असां भॼण रहिजी वियासीं। हाणे उथ त पंहिंजे पिरीअ खे परचायूं उथ पंहिंजे यार खे राज़ी करण जो वेलो अची वियो। ईअं चई बुज़ुर्ग बि रोअण लॻो त बीबी साईं बि ज़ार ज़ार रोअण हो निभागी निंड में रहिया वियई केची नंगे साझुर ओ निभागी निंड में रहिया वियई केची नंगे साझुर पिरे खां पोइ थी पछताई जतन तो के न जागायो न वेज वे सली ससुई सफर जो तुर्त कर सायो सिगो थी पोच प्रियन के अग्या के ची वजन कायो मुझा था सालन जा काफला वजन प्या असां रहिजी वियासीं। उम्र गिफलत में गुजरी वही जिंदगी गिफलत में गुजरी वही वार अछड़ा थी विया मौत करीब अची वियो अञा साले अमल न कयासीं अञा पंहिंजे मालिक खे न परचायोसीं। अदा ओ मिठाई रमज़ान जो महीनो ॾाढो क़ीमती थई ॾाढियूं रातियूं क़ीमती ॾाढा ॾींहं क़ीमती थई दुनिया जूं मशगूलियूं घटाए दुनिया जा कारोबार घटाए जेको वक़्तु मिलई पंहिंजे पिरीअ खे परचाइण वारी वार भला जे ॿियो कुझु न थियो आहे त पिशेमानी जा ॻोढ़ा त ॻाढ़नि त मां कुझु न करे सघियो आहियां। मुझे सोने हबीब फरमायो जेको बानो पंहिंजे गुनाहनि खे यादि करे पंहिंजे गुज़रियल ज़िंदगी जे ख़ताउनि खे यादि करे एतिरो रोंदो आहे जो उनजे अख मझां मच्छर जे मथे जेतिरो ॻोढ़ो ॻड़ी पवंदो आहे रब उनजी सारी ज़िंदगी जा गुनाह बख़्शे छॾींदो।
जेरी मल पंजे खताउन के याद करे, पंजे डोहन ऐं निगाहन के याद करे, पंजे पुराण ऐं बेफरमान जा दफ्तर सामो रखे, चवंदो आ मुंहिंजा मौला मूं पंहिंजी जिंदगी ग़िफ़लत में गवाए छॾी, मौला ही रमज़ान जो महीनो बरकतुन रहमतुन जो नुज़ूल आ, ए मुंहिंजा मौला मां हिकिड़ो खाती आसी तुंहिंजे दर ते उम्मीद जी झोली जली। ओ मुझा मौला मुझे गुनाहन की माफी दे, जिन मल मानो पुशेमान थी रब जे दर ते माफी वठंदो आ त पूरी जिंदगी दा गुनाह पल में रब बख्शे माफ करे छॾे। हाय अल्लाह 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 अग्यां सख्तियूं सुझन पर पटन में थो खपे पानी, अखियुन जो आब उञल आहे सियाण ने असमझायो, नवेज वे सली ससुई सफर जो तुर तु कर सायो, निभागी निंद्र में रहिया वी के ची लंघे साझुर, फिर का पोए थी पछताई जतन तो के न जागायो। मुझा दोस्तों रमजान जो महीनो जागण जो महीनो आ, इस्तग़फ़ार जो महीनो आ, गुनाहन की माफी वठण जो महीनो आ, इबादत ऐं बंदगी जो महीनो आ, खैर ऐं खैरात जो महीनो आ, शब बेदारी जो महीनो आ। मुझा दोस्तों सहर जे वक्त में पंहिंजे मालिक जे अॻियां हथड़ा खणी दुआ पिनण जो महीनो आ। इन महीने के मलाए दिखायो तो अल्लाह की ज़ात शर राज़ी थी। बारकल्लाहु ली व लकुम फिल कुरानिल अज़ीम, नफ़अनी व इय्याकुम बिमा फ़ीहि मिनल आयाति व ज़िक्रिल हकीम। अक़ूलु क़ौली हाज़ा अस्तग़फ़िरुल्लाहल अज़ीम ली व लकुम व लिसाइरिल मुस्लिमीन फ़ास्तग़फ़िरूहु इन्नहु हुवल गफ़ूरुर रहीम। छो त अल्लाह ताला ॾिठो त ॾींहं जो बुखो रखां थो त शाम जो वरी उहा सॼी कसर कढंदा, टिन वेलनि वारी शाम जो इफ़्तारी में कसर कढी छॾींदा। पोइ इन जे करे रब्बुल आलमीन जल शानु 19 रकातूं सोमाणी जूं ऐं 20 रकातूं तरावीहुन जूं 39 रकातूं नमाज मुक़रर कई। तव्हां त उन में वर्जिश कयो, हेठि मथे थियो त इहा मानी तव्हांजी यकदमि हज़म थी वञे। जेको बुख काटण वारो या मादे खे सुकून ॾियण वारो जेको प्रोसीजर हुयो उन खे तव्हां बिगाड़ियो था। तंहिंजे करे रब्बुल आलमीन 20 रकातूं तरावीह जूं इज़ाफ़ी तव्हांजे लाइ मुक़रर करे छॾी। ॻाल्हि सम्झ में आई? कहिड़ी हिकमत आहे तरावीहुनि में, कहिड़ी हिकमत आहे रोज़े रखण में। हिकमतूं रूहानी या बातनी या आख़िरत जूं त हज़ारे फ़ाइदा आहिनि रोज़े जा, पर हिकिड़ो फ़ाइदो मूं तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयो, सूमू त सिहू, रोज़ो रखो त तव्हां सेहतमंद बणिजी वेंदव। ऐं अल्लाह तबारक व तआला जल शानु फरमाए त युरीदुल्लाहु बिकुमुल युस्र, अल्लाह ताला तव्हां सां आसानी चाहे थो, तव्हां सां रब तंगी नथो चाहे। जेकी तव्हांखे हुकुम ॾिना अथई से तव्हांजे फ़ाइदे ऐं भलाई ते। ऐं दोस्तान मोहतरम, उन रोज़े जे अंदरि असांजे लाइ दीनी दुनियावी ज़ाहिरी बातनी मनाफ़े आहिनि जेकी रोज़े रखण वारनि खे रफ़्ता रफ़्ता महसूस थींदा। रोज़े रखण वारनि खे उहे रफ़्ता रफ़्ता उन जा मनाफ़े ऐं फ़वाइद असरात ऐं समरात नसीब थींदा। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, हज़रत सहल बिन सअद साइदी रज़ी अल्लाह तआला अन्हु रिवायत कनि था, महबूबन फरमाया त इन फिल जन्नत बाबन युक़ालु लहु रय्यान,
जन्नत जो हिकिड़ो दरवाज़ो आहे जंहिं दरवाज़े जो नालो आहे रैयान। छा नालो आहे? रैयान। यदखुलु मिन्हु साइमून, उन दरवाज़े मज़ा सिर्फ़ ऐं सिर्फ़ रोज़ेदार लंघंदा। रोज़ेदारनि खां सवाइ ॿियो केरु बि उन दरवाज़े खां दाख़िल न थींदो। भली हाजी हुजे, हाफ़िज़ हुजे, मुजाहिद हुजे, गाज़ी हुजे, शहीद हुजे, सखी हुजे, जवाद हुजे, फुरसानुम बिल नहार हुजे, रोबानुम बिल लैल हुजे, केॾो बि आबिद ऐं ज़ाहिद हुजे, मुत्तकी ऐं परहेज़गार हुजे, पर रैयान जे दरवाज़े मां उन खे एंट्री न आहे। नो एंट्री विदाउट साइमून। रोज़ेदारनि खां सवाइ ॿिए कंहिंखे बि इन दरवाज़े मां वञण जी इजाज़त न आहे। हुकुम थींदो, रोज़ेदारो अचो हिन दरवाज़े खे मूं रब तव्हांजे लाइ ठाहे छॾियो। वन टू वन, हिक खां आख़िर ताईं। जेॾीमहिल रोज़ेदार गुज़री वेंदा, रब फरमाईंदो बंदि कयो दरवाज़े, ॿिए कंहिंखे वञण जी तो इजाज़त न आहे। ही मुंहिंजे बुख काटण वारा मानड़ा जन रोज़ा रखिया हुया, ही दरवाज़ो मूं रब उन्हनि जे लाइ ठाहे छॾियो। यानी रोज़ेदारनि जी हिकिड़ी तख़सीस हूंदी, हिकिड़ी तख़सीस। जन्नत में हर को वेंदो, जन्नत में हर मोमिन जन्नत में वेंदो, पर तव्हां ॾिसो न जॾहिं अलाह ताला तव्हांखे मदीने जी हाज़िरी नसीब कंदो, जहाज़ में चढ़बो आहे त हिकिड़ो हूंदो आहे फर्स्ट क्लास, ॿियो वरी हूंदो आहे इकोनॉमी क्लास, को बिज़नेस क्लास। पोइ जेको फर्स्ट क्लास हूंदो आहे न, उन्हनि जो गेट ई जुदा हूंदो आहे। फर्स्ट क्लास उन जो सीटूं ॾाढियूं आराम ते हूंदियूं आहिनि, उन सीट ते माण्हू भली सुम्ही पए त सुम्ही बि सघे थो। मां बि हिकिड़े ॿ दफ़ा सफ़र कयो आहे न, हेॾो पासे में हीअं बटण हूंदो आहे, हितां हीअं बटण हण त उहा सीट जंहिं ते माण्हू वेठो आहे उहा पाणे ॼाणे खटोली वांगुरु ईअं थी वेंदी, टंगूं पाणे सिधियूं थी वेंदियूं, मथो पाणे लेटी माण्हू आराम सां सुकून सां निंड करे। उते जो खाधो बि मुनफरिद हूंदो आहे, उते जो आराम ते कुर्सियूं बि मुनफरिद हूंदियूं आहिनि, उते गिफ्टूं बि वधीक मिलंदियूं आहिनि। जेके बिज़नेस क्लास में या इकोनॉमी क्लास में या वाई क्लास में उहे सहूलियतूं न हूंदियूं आहिनि जेके फर्स्ट क्लास में हूंदियूं। ऐं उनजो गेट बि जुदा हूंदो आहे, उन्हनि जे लाइ इमिग्रेशन जो काउंटर बि जुदा हूंदो आहे, जितो अचे उनखे बीहणो घणो न पवंदो, इंतज़ारु घणो न करणो पवंदो, बसि आया ठपो हणायूं फर्स्ट क्लास में हलिया। समझो था? तो रोज़ेदारनि जे लाइ फर्स्ट क्लास दरवाज़ो हूंदो, उन्हनि जी एंट्री सभिनी खां जुदा हूंदी, छो त आम माण्हू न आहिनि, ही रोज़ेदार आहिनि। जेॾीमहिल सभु रोज़ेदार अची विया, हुकुम थींदो हाणे इहो दर बंदि कयो, ॿिए खे हितां वञण जी का बि इजाज़त न आहे। पोइ जेॾीमहिल असां जहिड़े हिकिड़े गदले गुनहगार खे एॾो एॾो VIP तरह सां VIP पर्सन करे वठी वञनि, ॿुधायो त पोइ इहो असांजो एज़ाज़ हूंदो या न हूंदो, पोइ इहो कमु कजे या न कजे, रोज़ो रखिजे या न रखिजे। सुभान अल्लाह। ऐं सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु रिवायत कई, मदीने वारे साईं फरमाया त कुल्लु अमल इब्न आदम लहू इल्ला सियाम। बनी आदम जो, आदम जे औलाद जो हर अमल संदस ख़ातिर, हर अमल उनजो पंहिंजे सिर जे लाइ, इल्ला सियाम सवाइ रोज़े जे। नमाज पढ़े तो उहा पंहिंजे लाइ थो पढ़े, उहा संदस फ़ाइदो आहे। ख़ैरात करे तो उहा संदस लाइ आहे, हज करे तो उहा संदस लाइ आहे, उमरो करे तो उहो संदस पंहिंजे ज़ात जे फ़ाइदे जे लाइ आहे। पर रोज़े जो मामलो ई जुदा आहे। रोज़ो जेको रखे थो न, रब फरमाए थो इन जो रोज़ो मुंहिंजे लाइ आहे, इन जो रोज़ो मुंहिंजे लाइ आहे। फ़इन्नहु ली व अना अजज़ी बिह। रोज़ो मुंहिंजे लाइ आहे ऐं इन जो अज्र बि मां अल्लाह पाण ॾींदुसि। सुभान अल्लाह। क़यामत जो ॾियारो थींदो, मलाइक बीठा हूंदा ड्यूटी वारा, रब फरमाईंदो हे हाजी आया अथव, हिन खे हेतिरा हेतिरा इनाम ॾियोसि, हे गाज़ी आया अथव, हिननि खे इनाम ॾियो। फ़रिश्तनि खे हुकुम मिलंदो, हे मुजाहिद आया आहिनि,
हे सखी आया है, हे मुखय्यर आया है, ही मुजाहिद आया है, ही मुत्तकी आया है, ही परहेजगार आया है, इन्हनि खे ॾियो अजुर ॾियो। मलाइक उन्हनि खे ख़ैरातूं अजुर रब जे तरफ़ां ॾींदा। पर जेॾी महिल रोज़ेदार ईंदा रब फरमाईंदो मलाइको परे हटी वञो, रोज़ेदार ॼाणा मां ॼाणा, इनखे तव्हां न, इनखे मां पाण ॾींदुसि। मसलन साईं सैयद यूसुफ रज़ा गीलानी वज़ीर आज़म आहे पाकिस्तान, मातली में अची वञे चए बाबा सभई जेकी बि आयो न मुंहिंजा पाकिस्तान जा शहरी हो, अचो मां सभिनी खे ख़ैरात थो ॾियां। पोइ जन में ॿुधो सभु आया, पोइ पंहिंजा नौकर हूंदसि, पंहिंजा कमकार वारा, मिसाल मुख्तियार कार आहे, DCO आहे, DPO आहे, EDO आहे, उन्हनि खे चवंदो बाबा फलाणनि खे तूं ॾिजांइ, फलाणे खाते वारनि खे तूं ॾे, फलाणे खाते वारनि हर कंहिंखे ड्यूटी ॾींदो। पर कन खे चवे त बाबा हिननि खे तव्हां छॾियो, हिननि खे मां पाण पंहिंजे हथनि सां ॾींदुसि। अजीब ॻाल्हि हूंदी न, वज़ीर आज़म साहब सॼे पाकिस्तान जो वज़ीर आज़म आहे, पाकिस्तान जो सदर आहे, जेको पाण पंहिंजे हथनि सां ॾींदो त उहो को इनाम ओॾो वॾो हूंदो। ॿियनि खे चए थो मुख्तियार कार ॾिए, कंहिंखे चए थो त DCO ॾिए, कंहिंखे चए थो DPO ॾिए, पर चए थो हिननि खे मां पाण ॾींदुसि। ही त दुनिया जे माण्हू जो मिसाल आहे, बिला तशबीह बिला मिसाल। जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो त रब्बे ज़ुल जलाल फरमाईंदो मलाइको हिननि सभिनी आबिदनि ज़ाहिदनि खे अजूरा तव्हां हथनि सां वंडे ॾियो, पर रोज़ेदारनि खे मां प्रभु पाण पंहिंजे मुबारक हथनि सां। पोइ ख़बर त उहो छा हूंदो जेको रब ॾींदो, सखियुनि जो सखी, बादशाहनि जो बादशाह पाण ॾींदो। माला ऐनुन रअत वला उज़ुनुन समिअत वला ख़तर अला क़ल्ब बशर। न तव्हांजे अखियुनि ॾिठो हूंदो, न तव्हांजे कननि ॿुधो हूंदो, न तव्हांजे दिलि में अहिड़ो ख़्याल आयो हूंदो, ओड़ो अजुर ओड़ो इनाम रब रोज़ेदारनि खे अता फरमाए। ए रोज़ेदारो तव्हांखे मुबारक आहे, ए गफ़ारी मस्जिद में हाज़िरीन हो, ए रोज़ेदारो तव्हांजे लाइ ख़ुशख़बरी आहे, रब्बे ज़ुल जलाल तव्हांजे लाइ इनाम ठाहे छॾिया आहिनि। अॻिते हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम ख़ुदि इन ॻाल्हि जी मज़ीद वज़ाहत मदीने वारे साईं पाण पंहिंजी ज़बान नबूवत मां फरमाई त पाण फरमाइनि था त अल्लाह ताला फरमाईंदो त यदउ तामहु व शहवतहु लिअजली। मुंहिंजे रोज़ेदार बाने पंहिंजो खाधो पीतो सभु कुझु छॾियो हो मुंहिंजे ख़ातिर। हाणे हर इबादत में माण्हू ॾिसंदा आहिनि त हिन हीअ इबादत कई आहे। मसलन को माण्हू निमाज़ पढ़े थो, हर को ॾिसंदो फलाणो माण्हू निमाज़ बीठो थो पढ़े। को माण्हू हज ते वञे थो, राजनि खे ख़बर पए थी फलाणो हज ते वियो। को उमरे ते वञे थो, राजनि खे ख़बर पए थी फलाणो उमरे ते वियो। को ख़ैरात करे थो, ॿियो न त पंहिंजे उनजे दोस्तनि खे, पंहिंजे माहौल वारनि खे त ज़रूरु ख़बर पवंदी त फलाणे माण्हू ही ख़ैरात कई आहे। भला ॿियो न त जंहिंखे ख़ैरात ॾिनी तंहिंखे त ख़बर पवंदी त फलाणे मूंखे ही ख़ैरात ॾिनी आहे। पर रोज़ो अहिड़ी शइ आहे जेको अल्लाह ऐं बाने जे विच में राज़ आहे। हाणे हेॾी वॾी जमात मस्जिद अल्हम्दुलिल्लाह फुल आहे, कंहिंजे निरड़ ते लिखियल त कोन्हे को त हे रोज़ेदार आहे, हे बेरोज़ा आहे। कंहिंजे पेशानी ते लिखियल कोन्हे, पर ॼाणण वारो ॼाणे थो। शाम जो मानी मस्जिदुनि में लॻंदी आहे, दस्तरखान लॻंदो आहे, पोइ अचे रोज़ेदार बि वेहंदा, बेरोज़गार बेरोज़ाए थो बचे वेठो। हाणे कंहिंजे निड़ ते लिखियल त कोन्हे त ही रोज़ेदार आहे, ही बेरोज़ाए थो। रोज़ो मख़फ़ी इबादत आहे, लिकल इबादत आहे। रोज़ो रब ऐं बाने जे विच में राज़ आहे। त रब्बुल आलमीन फरमाए थो इन लिकी मुंहिंजे लाइ इबादत कई ही, मां रब बि इन जे लाइ इनाम लिकाए रखिया आहिनि। फ़रिश्तो तव्हां विच में न अचो, ही रोज़ेदार ॼाणे, मां रब ॼाणे। ॻाल्हि सम्झ में आई? हाँ, सुभान अल्लाह। ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था वसियाम जुन्नह, रोज़ो ढाल आहे। रोज़ो ढाल आहे, गुनाहनि खां बचाईंदी आहे, बुराइनि खां इहा ढाल
बचाई दिया। फैदा कान यौम सौम अहदिकुम फला यरफुस वला यसखब फइन साबहु अहदुन औ कातलहु फलयकुल इन्नी साइम। हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइन था त रोज़ो ढाला जडे तवा मा कंहिंखे रोज़ो हुजे न तो पो पंहिंजे वात सां घटिया लफ़्ज़ न ॻाल्हाए, गार न ॾिए, गिला न करे, कूड़ न ॻाल्हाए, बुरो कलाम न करे, को हुनखे घटि वधि ॻाल्हाए, को हिनखे गार ॾिए या घटि वधि लफ़्ज़ चवे त बि सब्र करे, उनखे वाता वराए न चवे, हरू भरू घणो तंग करेसि त पोइ चए इन्नी साइम, मां रोज़ेदार आहियां, बस मां तोखे जीअं वणे तीअं चओ, मां तोखे कुझु न चवंदुसि। सुभान अल्लाह, केॾी सुहिणी तालीम आहे। ए रोज़ेदारो, पंहिंजे रोज़नि जी हिफ़ाज़त कयो, पंहिंजे रोज़नि खे गंदी ज़बान खां बचायो, पंहिंजे रोज़नि खे बुरी निगाह खां बचायो। रोज़ो रखे वरी टीवी वेठो ॾिसे, फिल्म वेठो ॾिसे, उगाड़ा नाच वेठो ॾिसे, वाए छा थो करीं जे रोज़े खे विंदरायां थो। रोज़े खे ग़लत आहे। जॾहिं रोज़ो रखो त पंहिंजे अख खे बुरी नज़र खां बचायो, रोज़ो रखो ज़बान खे बुरी गुफ्तगू खां बचायो, कननि खे बुरी गुफ्तगू ॿुधण खां बचायो, पेरनि खे बुरे पासे ॾे विक खाइण खां बचायो, पेट खे बुरे खाधे जे सहरी ऐं अफ़तारी खां बचायो। छो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था कम मिन साइमिन लैस लहू मिन सियामिही इल्लल अतश वल जू। घणा रोज़ेदार अहिड़ा हूंदा जिन खे सवाइ बुख ऐं उञ जे ॿियो कुझु न मिलंदो। रोज़ो रखियऊं पर उन रोज़े सां उहे गुनाह बि कंदा रहिया, बुरायूं बि कंदा रहिया, रोज़े जो फ़ाइदो न मिलंदुसि। रोज़ो रखियईं पर शाम जो अफ़तार हराम कमाई ते कयईं, रिश्वत जे पैसनि ते, व्याज जे पैसनि ते, जुआ जे पैसनि ते मानी वठी ठाहे खाधई, उन हराम कमाई ते, त इनखे सवाइ बुख ऐं उञ जे ॿियो कुझु न मिलंदो। रोज़े जो अजर ऐं सवाब खां महरूम रहिजी। वकम मिन काइमिन लैस लहू मिन क़ियामिही इल्ला सहर। घणा जागण वारा अहिड़ा हूंदा आहिनि जिन खे जागण मंझां सवाइ थकावट जे ॿियो कुझु न मिलंदो आहे। जागंदा आहिनि, रात जो नफ़िल पढ़ंदा, इबादत कंदा, सलात तस्बीह पढ़ंदा, पूरी रात जागी जागी गुज़ारींदा, तरावीह में नवाफिल जे अंदर रात गुज़ारींदा, पर उन्हनि जे इबादतुनि में रियाकारी हूंदी, ॾेख वेख हूंदो त माण्हू मूंखे आबिद सॾनि, सखी सॾनि, माण्हू मुंहिंजी वाखाण कनि, माण्हुनि जे लाइ इबादत कयूं। अल्लाह तबारक व तआला वटि इन्हनि जे जागण जो को बि सिलो न आहे, को बि अजुर, को बि एवज़ो मुआवज़ो न आहे। कई जागन ते जाग न ॼाणन, कई जागन ते जाग न ॼाणन, कई जागदियां भी सुते किनानू रब सुतियां मिलिया, ते कई जागदे भी गए मुठे किनानू रब सुतियां मिलिया, ते कई जागदे भी गए मुठे। फकीरो आजो जागो, बिल्कुल जागो, पर जागो उन जे लाइ जेको अजुर ॾियण वारो रब आहे। दुनिया वारनि जे लाइ न जागो, माण्हुनि जे ॾेख वेख जे लाइ न जागो, पर जागो हिन जे लाइ त मालिक करीम शल राज़ी थी। वो जेके अल्लाह जे ख़ातिर जागंदा आहिनि, जिन महिल रात जो पोयों भाङो थींदो आहे, अल्लाह ताला पंहिंजे सखा जा ॿई हथ खोलींदो आहे। पोएं हिसे रात में पंहिंजे सखा जा ॿई हथ खोलींदो आहे, फरमाईंदो आहे अचो त मां रब तव्हांजो झोलियूं रहमत सां भरे छॾियां। बेहद बख़्शिश जा कई बाब खुलिया, जेके जाॻिया थे तन खे ॾाज मिलिया। है बेहद बख़्शिश जा कई बाब खुलिया, जेके जाॻिया थे तन खे ॾाज मिलिया।
हो तो न तलब कई व्यायना महल्यादा तो न तलब कई व्यायना महल्या सुते सजण विया ओ सुते सजण विया दा कल कान पई उठी रात असुर पखियुन लात नहीं उठी रात असुर पखियुन लात नहीं बोली बाजारी तन जे कुर्ब कई उठी रात असुर। हजरत हबीब अजमी रहमतुल्लाह अलैह बीबी साइण उन जी वॾी आरिफा आबिदा ज़ाहिदा फ़कीरियाणी हुई। केॾी महिल बुज़ुर्ग सुतल हूंदो त घर वारी उथारींदी हुयसि तहज्जुद जे लाइ। केॾी महिल घर वारी सुतल हूंदी त बुज़ुर्ग पाण उनखे उथारींदो हुयो। हिकिड़ी राति हज़रत हबीब अजमी सुतल हुजे त बीबी साइण उथारेसि पई, पर कहिड़नि लफ़्ज़नि सां पई उथारे? चे पे हबीब उठ रात ढली वई सालिहन जा काफला निकरी विया असां रहिजी वियासीं मंज़िल पराइया पंथ ॾाढो ॾुखियो आ मंज़िल ॾाढी औखी आ पंथ पराओ आ अल्लाह जे बाननि जा काफला निकरी विया बस असां बजण रहिजी वियासीं। हाणे उथ त पंहिंजे पिरीअ खे परायूं उथ पंहिंजे यार खे राज़ी करण जो वेलो अची वियो। ईअं चई बुज़ुर्ग बि रोअण लॻो त बीबी साइण बि ज़ार ज़ार रोअण हो निभागी निंड में रहिया वियई केची नंगे साझुर ओ निभागी निंड में रहिया वियई केची नंगे साझुर पिरे खां पोइ थी पछताई जतन तो के न जागायो न वेज वे सली ससुई सफर जो तुर्त कर सायो सिगो थी पोच पिरियन के अॻियां के ची वजन कायो मुझा सालियन जा काफला वजन पिया असां रहिजी वियासीं। उम्र गिफलत में गुजरी वई जिंदगी गिफलत में गुजरी वई वार अछड़ा थी विया मौत करीब अची वियो अञा साले अमल न कयासीं अञा पंहिंजे मालिक खे न परचायोसीं। अदा ओ मिठाई रमज़ान जो महीनो ॾाढो क़ीमती थई ॾाढियूं रातियूं क़ीमती ॾाढा ॾींहं क़ीमती थई दुनिया जूं मशगूलियूं घटाए दुनिया जा कारोबार घटाए जेको वक्त मिलई पंहिंजे पिरीअ खे परचाइण वारी वार भला जे ॿियो कुझु न थियो आहे त पिछे मानी जा ॻोढ़ा त ॻाढ़नि त मां कुझु न करे सघियो आहियां। मुझे सोने हबीब फरमायो जेको बानो पंहिंजे गुनाहनि खे यादि करे पंहिंजे गुज़रियल ज़िंदगी जे ख़ताउनि खे यादि करे एतिरो रोंदो आहे जो उनजे अख मंझां मच्छर जे मथे जेतिरो ॻोढ़ो गड़ी पवंदो आहे रब उनजी सारी ज़िंदगी जा गुनाह बख़्शे छॾींदो। जेॾी महिल पंहिंजे ख़ताउनि खे यादि करे पंहिंजे ॾोहनि ऐं निगाहनि खे यादि करे पंहिंजे पुराणनि ऐं बेफ़रमाननि जा दफ़्तर साम्हूं रखे चवंदो आहे मुंहिंजा मौला मूं पंहिंजी ज़िंदगी ग़िफ़लत में गवाए छॾी मौला ही रमज़ान जो महीनो बरकतुनि रहमतुनि जो नुज़ूल आहे। हे मुंहिंजा मौला मां हिकिड़ो खाती आसी तुंहिंजे दर ते उम्मीद जी झोली झली ओ मुझा मौला मुझे गुनाहन की माफी दे जेॾी महिल मानो पशेमान थी रब जे दर ते माफ़ी वठंदो आहे त पूरी ज़िंदगी जा गुनाह पल में रब बख़्शे माफ़ करे छॾींदो। हाय अल्लाह अल्लाह
अग्या सख्तियों सुझन पर पटन में थो खपे पानी अखियुन जो आब उञला है सियाण नहीं असमझायो नवेज में सली ससुई सफर जो तुर तु कर सायो निभागी में रहिया वियई के ची लंघे साझुर प्रिय का पोए थी पछताई जतन तो के न जागायो। मुझा दोस्तों रमजान जो महीनो जागण जो महीनो हुआ इस्तग़फ़ार जो महीनो हुआ गुनाह की माफी वठण जो महीनो हुआ इबादत बंदगी जो महीनो हुआ खैर खैरात जो महीनो हुआ शब बेदारी जो महीनो हुआ मुझा दोस्तों सहर जे वक्त में पंहिंजे मालिक जे यात्रा खणी दुआ पिनण जो महीनो इन महीने के मलाए दिखारियो तो अल्लाह की ज़ात शल राज़ी थी। बारकल्लाहु ली व लकुम फिल कुरानिल अज़ीम नफ़अनी व इय्याकुम बिमा फ़ीहि मिनल आयाति वद ज़िक्रिल हकीम अक़ूलु क़ौली हाज़ा अस्तग़फ़िरुल्लाहल अज़ीम ली व लकुम व लिसाइरिल मुस्लिमीन फ़ास्तग़फ़िरूहु इन्नहु हुवल गफ़ूरुर रहीम। नस्तग़फ़िरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله. قال النبي صلى الله عليه وسلم أرحم أمتي بأمتي أبو بكر وأشدهم في أمر الله عمر وأحياهم عثمان وأقضاهم علي وسيدا شباب أهل الجنة الحسن والحسين وسيدة النساء أهل الجنة فاطمة وسيد الشهداء حمزة. اللهم اغفر للعباس وولده اللهم انصر الإسلام والمسلمين اللهم أيد الإسلام والمسلمين وارفع راية الجهاد والدين. اللهم كل من أرادنا وأراد المسلمين بسوء فاشغله بنفسه وجل كيده في نهره وجل تدبيره في تدميره. اللهم عليك بأعداء المسلمين اللهم عليك بأعداء المسلمين اللهم عليك بأعداء المسلمين. اللهم اغفر لنا ولسائر المسلمين الأحياء منا والميتين واشف مرضانا ومرضى المسلمين واقض الدين عن المدينين من المسلمين واشف مرضانا ومرضى المسلمين. اللهم إنا نسألك الهدى والتقى والعفاف والغنى. اللهم اغفر لنا يا أكرم الأكرمين. اللهم إنا نسألك إيمانا كاملا ويقينا صادقا ورزقا واسعا وقلبا خاشعا ولسانا ذاكرا وتوبة نصوحا توبة قبل الموت راحة عند الموت رحمة ومغفرة بعد الموت والعفو عند الحساب والفوز بالجنة والنجاة من النار يا عزيز يا غفار يا رب العالمين. عباد الله إن الله أمركم بأمر عظيم. قال الله سبحانه وتعالى في القرآن الكريم وخطاب عظيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. عباد الله إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون. اذكروا الله العظيم الجليل الجبار يذكركم ودوه يستجب لكم ولذكر الله تعالى أعز وأجل وأهم
व आला व औला व अकबर वल्लाहु यअलम मा तस्नऊन।